आज हमने मानसा पुलिस को एक बड़ी कामयाबी मिली है जिसमें हमने एक अर्श डल्ले का जो है मेन एक जहाँ पे जो खेकी का रहने वाला है कालू जशनदीप सिंह कालू जिसने पटियाला बस स्टैंड पे भी फायरिंग की थी उसको हमने काबू किया है इससे हमें एक फॉरेन मेड पिस्टल जो मेड इन टर्की है नाइन एम एम पिस्टल बरामद किया गया है ਪਟਿਆਲਾ ਬਸਟੈਂਡ ਗੋਲੀकांड ਦੇ ਮੁੱਖ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਮਾਨਸਾ ਦੀ ਸਪੈਸ਼ਲ ਬ੍ਰਾਂਚ ਨੇ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਥਾਣਾ ਸਪੈਸ਼ਲ ਦੇ ਇੰਚਾਰਜ ਇੰਸਪੈਕਟਰ ਜਗਦੀਸ਼ ਸ਼ਰਮਾ ਦੀ ਨਿਗਰਾਨੀ ਹੇਠ ਫੜਿਆ ਗਿਆ ਦੋਸ਼ੀ ਨੇ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਪਟਿਆਲਾ 'ਚ ਗੋਲੀਬਾਰੀ ਕੀਤੀ ਸੀ ਜਗਨਾ ਤੋਂ ਫੜਿਆ ਗਿਆ ਪਿਸਤੌਲ ਜਗਨਾ 'ਚ ਹੀ ਬਣਿਆ ਹੈ ਜੋ ਕਿ ਇੱਕ ਖਤਰਨਾਕ ਹਥਿਆਰ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਭਾਰਤ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਖਰੀਦਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਐਸਪੀ ਡੀ ਬਲਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਸਿੰਘਲਾ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਫੜਿਆ ਗਿਆ ਪਿਸਤੌਲ ਅਤੇ ਜਿੰਦਾ ਕਾਰਤੂਸ ਸਹਿਤ ਇੱਕ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰ ਲਿਆ ਗਿਆ ਹੈ ਖਾਸ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਦੀ ਤਰਫੋਂ ਅਤਵਾਦੀ ਐਲਾਨੇ ਗਏ ਅਸ਼ ਦਲਾ ਦਾ ਸਾਥੀ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਜਸ਼ਨਦੀਪ ਹੈ ਉਨ੍ਹਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਹ ਦੋਸ਼ੀ ਸਪੈਸ਼ਲ ਬ੍ਰਾਂਚ ਨੇ ਫੜਿਆ ਸੀ ਅੱਜ ਅਸੀਂ ਨੇ ਮਾਨਸਾ ਪੁਲਿਸ ਕੋ ਇੱਕ ਬੜੀ ਕਾਮਯਾਬੀ ਮਿਲੀ ਹੈ जिसमें हमने एक अर्ष डल्ले का जो है मेन एक जो का रहने वाला है कालू जशनदीप सिंह कालू जिसने पटियाला बस स्टैंड पे भी फायरिंग की थी उसको हमने काबू किया है उससे हमें एक फॉरन मेड पिस्टल जो मेड इन टर्की है नाइन पिस्टल वो बरामद किया गया है और इससे हमें एक पिस्टल और चार जो नाइन एम के जो कारतूस है वो बरामद किया इसमें बताने वाली बात है कि ये मेन अर्श डल्ले जो मेन टेरिस्ट है जिसको भारत सरकार ने टेरिस्ट घोषित किया हुआ है उसके कहने पे ये फाइनेंशियल जो उसके है यहाँ पे परमजीत पम्मा जो एक मेन गैंगस्टर और जो बठिंडा मर्डर केस में वो अंदर है उस जो जेल में ये पैसे भेजता था इसने जो प्रायर इन्वेस्टिगेशन में यह पता है सर इस पे पहले भी कोई मामला दर्ज है नहीं इस इसपे अभी तक हमारी इन्वेस्टिगेशन दौरान अभी भी कोई पता नहीं लगा पर हम फिर भी और जो पुलिस स्टेशन से है और डिस्ट्रिक्ट से हम पता कर रहे हैं इसकी जो और कहीं इस पे एफ आई रजिस्टर है सर रिमांड भी मिला इसका हाँ इसका हमें तीन दिन का रिमांड मिला है जिसमें हम पूरी इसकी जो और कोई इसके जो साथी हैं या जिसको भी ये पैसे बेचता था या कोई और फाइनेंशियल एंगल है वो तो सारा हम इसमें इन्वेस्टिगेट कर सर आपने टेररिस्ट के साथ जोड़ा इसको क्या इसकी कोई प्रूफ मिला है नहीं, हमने नहीं जोड़ा इसने हमें बताया है ही वॉज वर्किंग ऑन दी डायरेक्शन ऑफ अशोक हमने मानसा पुलिस को एक बड़ी कामयाबी मिली है जिसमें हमने एक अर्श डल्ले का जो है मेन एक जहाँ पे जो भी का रहने वाला है कालू जशनदीप सिंह कालू जिसने पटियाला बस स्टैंड पे भी फायरिंग की थी उसको हमने काबू किया है इससे हमें एक फॉरन मेड पिस्टल जो मेड इन टर्की है नाइन एव एम पिस्टल बरामद किया गया है ਪਟਿਆਲਾ ਬਸ ਸਟੈਂਡ ਗੋਲੀ ਕਾਂ ਦੇ ਮੁੱਖ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਮਾਨਸਾ ਦੀ ਸਪੈਸ਼ਲ ਬ੍ਰਾਂਚ ਨੇ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਥਾਣਾ ਸਪੈਸ਼ਲ ਦੇ ਇੰਚਾਰਜ ਇੰਸਪੈਕਟਰ ਜਗਦੀਸ਼ ਸ਼ਰਮਾ ਦੀ ਨਿਗਰਾਨੀ ਹੇਠ ਫੜਿਆ ਗਿਆ ਦੋਸ਼ੀ ਨੇ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਪਟਿਆਲਾ ਚ ਗੋਲੀਬਾਰੀ ਕੀਤੀ ਸੀ ਜਗਨਾ ਤੋਂ ਫੜਿਆ ਗਿਆ ਪਿਸਤੌਲ ਜਗਨਾ ਚ ਹੀ ਬਣਿਆ ਹੈ ਜੋ ਕਿ ਇੱਕ ਖਤਰਨਾਕ ਹਥਿਆਰ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਭਾਰਤ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਖਰੀਦਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਐਸਪੀਡੀ ਬਲਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਸਿੰਘਲਾ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਫੜਿਆ ਗਿਆ ਪਿਸਤੌਲ ਅਤੇ ਜਿੰਦਾ ਕਾਰਤੂਸ ਸਮੇਤ ਇੱਕ ਦੋਸ਼ੀ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰ ਲਿਆ ਗਿਆ ਹੈ ਖਾਸ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਦੀ ਤਰਫੋਂ ਅਤਵਾਦੀ ਐਲਾਨੇ ਗਏ ਅਸ਼ਦੱਲਾ ਦਾ ਸਾਥੀ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਜਸ਼ਨਦੀਪ ਹੈ ਉਨ੍ਹਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਹ ਦੋਸ਼ੀ ਸਪੈਸ਼ਲ ਬ੍ਰਾਂਚ ਨੇ ਫੜਿਆ ਸੀ ਅੱਜ ਹਮਨੇ ਮਾਨਸਾ ਪੁਲਿਸ ਕੋ ਇੱਕ ਬੜੀ ਕਾਮਯਾਬੀ ਮਿਲੀ ਹੈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਹਮਨੇ ਇੱਕ ਅਸ਼ਦੱਲੇ ਦਾ ਯੋਗਮੇ

उसके कहने पे ये फाइनेंशियल जो उसके है यहाँ पे परमजीत पम्मा जो एक मेन गैंगस्टर और है जो बठिंडा मर्डर केस में वो अंदर है उस जो जेल में ये पैसे भेजता था, था। इसलिए जो प्रायर इन्वेस्टिगेशन में यह सर इस पर पहले भी कोई मामला दर्ज है इस इसपे अभी तक हमारी इन्वेस्टिगेशन दौरान अभी भी कोई पता नहीं लगा और हम फिर भी और जो पुलिस स्टेशन से है और डिस्ट्रिक्ट से हम पता कर रहे हैं इसकी जो और कहीं इस पे एफ आई रजिस्टर है सर रिमांड भी मिला इसका हाँ इसका हमें तीन दिन का रिमांड मिला है जिसमें हम पूरी इसकी जो और कोई इसकी जो साथी हैं या जिसको भी ये पैसे बेचता था या कोई और फाइनेंशियल एंगल है वो तो सारा हम इसमें इन्वेस्टिगेट कर सर आपने टेररिस्ट के साथ जोड़ा है इसको क्या इसकी कोई प्रूफ मिला नहीं, हमने नहीं जोड़ा इसने हमें बताया है ही वॉज वर्किंग ऑन दिन